ये तुमन कोन आ जी? अउ हमर दरवाजा ला काबर खटखटात हा? फटर फटर मार। अरे सगा, मैं लड़का के बाबू हंव गा। ये त सब्बो लड़का के बाप तो होथे जी, ओमा कोन सा बड़े बात हे? अरे सगा, हमन लड़की देखे आए हन। ये त कभू तुमन लड़की नइ देखे ह जी? आय, अउ लड़की देखे बर मोरे घर मिले तुमन ला? भागा ए करा ले। अरे सगा, हमर कहे के मतलब हमन बिहाव बर लड़की देखे आए हन, ए बाबू। अरे, त अइसे कहा ना जी कि लड़की देखना हे कहिके। ओतका बेर ले हमन तोला अंग्रेजी में कहत रहेन का? हैं? अच्छा लेवा, भीतरी आवा, आवा। लेवा सगा, बैठा, बैठा। नोनी, सगा मन बर पानी ला। लड़का ह कुछु कहत नइ हे, लागथे थोरकन शर्मीला हे। अरे, अइसे बात नइ हे जी, मोर बेटा गोठियाथे, गोठियाथे। ले बेटा, कुछ कहि दे तो। कुछ? अरे, अइसे नहीं रे, कुछ तो कहि दे। कुछ तो कहि दे। अरे। तहीं तो कहे हस कुछ कहे बर, तभे तो मैं कहे हंव। अरे, कुछ कहे के मतलब? अरे, रुका जी, रुका, लेवा। ले, ओती देख। अरे, ये सब तो ठीक हे, फेर ये बता, ये बाबू ह का करथे? अरे, हमर बेटा डॉक्टर हे, डॉक्टर, डॉक्टर हे। ले, ठीक हे, तोर बेटा डॉक्टर हे, ठीक हे। फेर मोला बाबू करा कुछ सवाल पूछना रहिसे। अरे सुन ना, मैं डरात हंव का तोर सवाल जवाब से? पूछ ना, का पूछना हे मोर कन? ए बाप, बता इसको मेरे बारे में बता। पूछा न जी, पूछा, बेझिझक पूछा, पूछा, पूछा। पूछत हंव बाबू, पूछत हंव। अरे, अरे, डर्राय वाला बात नइ हे जी। का हे ना, कभू कभू यह मुन्ना भाई एमबीबीएस बन जथे। का हे, डॉक्टर हे ना। तैं ये बता, मान ले कोखरो एक्सीडेंट होगे अउ ओखर हाड़ा ह टूट गे, त तैं का करबे? ए, देख तो बाबू, इमन कइसना पूछत हे वह। ले बाबू, बता दे। ओला फेविक्विक ले जोड़ देबो, टूटे रही तेन जग ला। अउ उहू म नइ जुड़ही त वेल्डिंग करा देबो साले ला। ए, आज मोला बहुत गर्व हे। मोर बेटा ना जी, मोर बेटा हे। का हे, डॉक्टर हे ना। बेटा, तैं ह कोन सा कॉलेज ले डॉक्टरी के पढ़ाई करे हस गा? बता दे बेटा, कहाँ ले करे हस? मैं ह डीबीएम 90D ले करे हंव मैं ह। वइसे एखर पूरा नाव का हे गा? पूरा नाव बता दे बेटा। हाँ, डॉक्टर बनो मात्र 90 दिन। अरे मोर बेटा इंजीनियरिंग घलो करे हे, ईबीएम 36D। नहीं बेटा। हाँ बाबू, हाँ। वइसे एखर पूरा नाव का हे गा? पूरा नाम? ले बेटा बता दे पूरा नाम। इंजीनियर बनो मात्र 36 दिन में। ये। है ना बाबू? ओहो, तोर बेटा ह सब्बो कोर्स ला एके साल में कंप्लीट कर डरे हे लागत। अरे साले जोजवा, डॉक्टर बने म 8 साल लगथे, अउ तैं हमी ल बेवकूफ बनात हस। हाँ, अइसना फर्जी आदमी मन ला मैं अपन बेटी दूँ? नइ दँव अपन बेटी ला, नइ करँव बिहाव तुँहर घर अपन बेटी के। ए, सुन ना, हमू मन ला कोई शौक नहीं तोर बेटी करा शादी करवाए के, मोर बेटा के। मोर बेटा बर तो एक से लड़की मिल जही। अरे, मोर बेटा के शादी तो कटरीना कैफ करा होही। कइसे बेटा? हाँ बाबू। फेर बाबू, वो तो सलमान खान कन सेट हे। सलमान खान पाही मोला त मोला मार डरही ओ तो। अरे सेठ हे का? त? ले काही नहीं, ऐश्वर्या राय करा करा देबो। ऐश्वर्या राय? ओखर तो शादी घलो हो गे हे गा, ओखर लइका घलो हो गे हे। कइसे यार, ऐश्वर्या राय मोला बताइस नहीं। इतका जल्दी बिहाव कर लीस। अरे। लागत हे ऐश्वर्या राय ह बिना पूछे तोर लंग घर ले निकलत नहीं होही। तो तोर पड़ोसी हे का रे? झन तोर रिश्तेदार हे? तुप ताप लैनेता। चल बाबू, इहाँ शादी उदी नहीं करन गा, चल, चल। अउ सुन, ऐश्वर्या राय के बारे म कुछु मत बोलबे।